जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हों मैं अपन यूट्यूब चैनल प्रियंका निधि ब्लॉग म। तो देखो संगवारी हो, मोर भाभी मन ला बड़ा बनात हे। ये देखो, बड़ा बनात हे अउ मेहमान मन जल्दी आ गे रहिन, तो जल्दी जल्दी सब कोई बनात हे। मैं भी बनाए लगे हों। ये दे, मेहमान मन आ चुके हे अउ सब झन नाश्ता के तैयारी में लगे हे। ये देखो, मेहमान मन बर मोर माँ ये दे नाश्ता निकालत हे अउ सब ले लेके जात हे। मेहमान मन ओती बैठे हे अउ ये दे भैया मन खाना बनात हे। मोर दीदी हे, बड़े दीदी हे। अउ ये दे मोर मम्मी जल्दी जल्दी निकालत हे अउ सब झन ला देत हे अउ सब कोई अपन अपन काम धंधा में लगे हे संगवारी हो। तो ये देखो, हमन लड़की ला निकालत हन सगाई बर। ओ बड़े दीदी हे ओहर ग्रीन कलर के साड़ी पहने ओहर, अउ मैं हूँ, अउ एहर मोर दीदी हे, है ना। ओ बड़े दीदी हे, मोर बड़े पापा घर के दीदी हे ओहर, अउ एहर मोर दीदी हे। अउ ये देखो, सगाई बर हमन बिठाए हन, लड़की निकाले हन। अउ ये दे, ओकर ससुर ला पाँव पर के बैठी ओकर गोदी में सगाई के लिए। अउ हमन एती बैठ गए हन, अउ लड़का घर के मन नहीं बैठिन हे अभी। लड़का मन के ढेरिन सुवासिन के पता नहीं है संगवारी हो, ओमन ला चिल्लात हे सब कोई कि लड़का लाओ, लड़का लाओ करके। ओकर ढेरिन सुवासिन मन पता नहीं कहाँ गे रहिन, तो अभी लड़का लेके आही एती, है ना। ये दे लड़का जो क्रीम कलर के पहने हे, वही लड़का हे। तो ओला ओकर ढेरिन सुवासिन मन लेके आही अभी। पता नहीं ओकर ढेरिन सुवासिन मन के होश नहीं रहिस हे, अउ हमन आके पहले बैठ गए, तो ओमन बाद में आइन हे। अउ देखो ढेरिन सुवासिन मन अभी लाके बिठाही ओला दमांद ला। ओला हमन दमांद कबो, मोर भतीजी संग ओकर शादी होने वाला है, तो ओला हमन दमांद कबो। ए दे लेके आत हे ओमन ढेरिन सुवासिन मन, अउ ओमन बैठी होती, तो फिर सगाई के कार्यक्रम स्टार्ट होही संगवारी हो। ब्लॉग में बने रहो, मजेदार ब्लॉग आने वाला है, सीजी सगाई वीडियो, है ना। तो हमर ब्लॉग अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब कर दियो संगवारी हो, है ना। ये दे, यहाँ पाँव पर के बैठत हे, दमांद ह बैठ जात हे। ओहर लड़की के चाचा हवे, मोर भैया हवे, लड़की के चाचा हे। अउ ओला सब कोई कहत हे, "गोदी में नहीं बैठ, गोदी में बैठ," कहत हे ओमन के साइड के मन। हमर साइड के मन, "गोदी में मत बैठ, सामने में बैठ जा," बोलत हे ओला। ओला का जनी गोदी में बिठा नहीं सकों कहत हे, त सामने में फिर बैठिस हे। अउ ओमन के साइड मन के मन कहत हे कि "गोदी में बिठा दो, गोदी में बिठा दो," करके। तो फिर वैसे बात होत रहिस वहाँ। अब ये दे सगा समाज वाली बात चलत हे। अउ यहाँ पूछत हे लड़का लड़की ला, एक दूसरे ला पसंद करथो कि नहीं करके। तो लड़का लड़की हाँ बोलत हे, पसंद करथन बोलत हे। तो यहाँ चलत हे सगा समाज के बात हर। अब बोलत हे कि कल दिन में कुछ हो जाही तो एक दूसरे के साथ निभा करके, तो हाँ बोलत हे ओमन, है ना। तो अतकी तो समझाही बड़े मन। तो यहाँ सगा समाज के बात चलत हावे संगवारी हो, सियाना मन के बात चलत हावे, है ना। तो यहाँ एमन के बात खत्म होही, ओकर बाद होही एमन के सगाई। अउ यहाँ सब कोई पूछत हे, का का पूछत हे यहाँ, ओला मैं वॉइस ओवर करे हूँ, ओकर बर नहीं बता सकों, है ना। पर्सनली तो नहीं होय, मतलब शादी के कार्यक्रम में जो पूछते हैं वही पूछत हे यहाँ, है ना। सियानहा मन के बातचीत चलत हे यहाँ। अउ देखो निधि ला कैसे करत हे जो बीच में, निधि ला लगत रहिस नींद, त मम्मी गोदी कर, गोदी कर कहत हे, है ना। अउ अब बहुत जोर से नींद लगी, अउ आधा में ही सो जाही, ओहर कार्यक्रम के बीच में ही सो जाथे निधि हर। तो निधि ला बोर लगत रहिस वहाँ, फिर भी मैं ओला बिठा के बैठ रहे हैं। तो यहाँ जे सगा समाज के बात चलत हवे, सब कोई बात करत हे, ऐसे होही, वो ऐसे होही करके बोलत हे। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। अब सगा समाज के बात खत्म हो गए, अब चलत हे समधी भेंट के कार्यक्रम। ये दे नारियल पकड़े हे, ये ओहर भी मोर भैया हे, मोर लड़की के चाचा हे, अउ ओहर वो लड़की के ससुर हे, है ना। तो ये दोनों चलत हे मन के समधी भेंट। हमर कोती तो ऐसे करथन, आप मन के कोती भी ऐसे करत होही संगवारी हो। ये दे समधी भेंट हो गिन एमन, अउ निधि ला देखो झुमरत हे। तब ये दे सगाई के कार्यक्रम चलत हे, ये दे लड़का लड़की एक दूसरे ला अंगूठी पहनात हे। ये देखो सगाई के कार्यक्रम, अंगूठी पहना रहिस, अभी अभी पहनाही। दूसरा हाथ में डाल दे रहिस अंगूठी ला, ओमे नहीं लगत रहिस हे, फिर दूसरा हाथ में लगाइस हे। अरे पाँव पर देत हे। हाँ, सगाई के कार्यक्रम चलत हे यहाँ, पाँव पर दिस। अब मैं ओला ले जहाँ स्टेज में, ओला ले जाओ स्टेज में बोलत हे, अभी देखियो, है ना, ओला ले जाओ ओती कहत हे, लड़का लड़की ला बिठा दो स्टेज में कहत हे, तो मैं ओला लेके जात हूँ स्टेज में बिठाए बर। ये दे स्टेज में ले लेबो। अब यहाँ जतका कोई आ रहिन हे, समधी भेंट होत हे, सब कोई, चाचा, बड़े पापा, लड़की के चाचा, लड़की के बड़े पापा, अउ लड़का के चाचा, लड़का के बड़े पापा, जतकी कोई समधी के नाता होथे ना रिश्ता में, वो सब समधी भेंट होथे। गुलाल लगा लगा के एक दूसरे के साथ सब कोई लगाइन हे बहुत सारा, लेकिन मैं क्लिप छोटा सा ही बना पाए हूँ, ज़्यादा नहीं बना पाए हों सब कोई के ला, काबर कि वीडियो लंबा हो जा रहितिस। तो यहाँ सबके समधी भेंट के कार्यक्रम खतम होगे, एक दूसरे ला गुलाल लगा के समधी भेंट हो गिन हे। अउ यहाँ फोटो शूट चलत हे। तो ये देखो, फोटो शूट चलत हे, सब फोटो खिंचवात हे एकरा। अब वो देखो, निधि ला ओकर पापा पकड़े हे, निधि सो गे हे, अउ अंशु ल मैं पकड़े हूँ, और यहाँ फोटो खिंचात हन हमन सब कोई, है ना। जब सगाई में आहा तो फोटो नहीं खिंचा तो बनही का, यादगार मोमेंट रथे सब कोई बर। तो सब झन यहाँ फोटो खिंचात हे। अब ये देखो, छोटे से, ये मोर भतीजा है, मोर भैया के बेटा है मोयश, मोर क्यूट सा भतीजा। ए दे, ओला पता नहीं का का करत हे करके, है ना। अब ये हर ओकर साला है, वो लड़की के भाई है। अउ ये हर गिफ्ट दिस हे ओला पैंट शर्ट, तो पाँव परत रहिस हे ओकर जीजा ला, अउ दे रहिस हे गिफ्ट पैंट शर्ट। अउ यहाँ कार्यक्रम खतम, अउ एला लड़की ला लेके जात हे अंदर, अउ मैं खात रहें प्रसाद। अभी प्रसाद बांटही संगवारी हो, तो मैं प्रसाद खात हों यहाँ, एंजॉय करत हों प्रसाद खा के। अउ मोर दीदी ओला बैठ जा कहत हों, ए दे मोर दीदी, मम्मी भी प्रसाद खा करके बैठत हे यहाँ। तो यहाँ अब ये देखो मोर मम्मी पापा ला, ये देखो स्टेज में बैठे हे मोर मम्मी पापा, सब कोई कहिन बैठ जा करके, तो वो मन बैठ के प्रसाद खात हे। तो मोर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगे संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर दिहो। बाय बाय।